समस्तଙ୍କୁ आम चैनल क्रिएटिव स्टूडियो स्वागत 28 तारीख दिन आपणकर हियरिंग अच्छी जो कि 19/6 आपणकर एग्जाम पोस्टपोन होता आर्ट्स और ओडिया दुईटी एग्जाम जोटा कि 22 तारीख 29 तारीख हबार था से पीसीएम भी रिशेड्यूल है। तो आ भितर बहुत सारा जिनस डिस्कसन होची ओवर एस्पिरेंट्स एंड आपणकर जो हियरिंग 18/6/2025 हियरिंग थिला से हियरिंग नेक्स्ट डेट होची 28 जुलाई। ठीक अच्छे। तो पाखापाखि 1.5 मास परे आउट डेट दिखाई आ भितर गवर्नमेंट बा OSSC निजर स्टांड क्लियर करिवो ओवरलैपिंग रिगार्डिंग। तो से आपणकर स्टे थिला फर्दर जे पर्यंत फाइनल न होईची आउटकम न होईची रेट पिटिशन से पर्यंत नेक्स्ट प्रोसेस ऊपर स्टे अच्छी माने आम कहीपर एग्जाम ऊपर स्टे अच्छी। आ भितर बहुत सारा डिस्कसन आसूची डिस्कसन करिया पूर्व आपन पिलांकर जो अपील थिला मु किछि कहि दउ चाहिबी। प्रथमतः जो मैंने केस कर जे ओवरलैपिंग माने बोथ रे सेम पिला अच्छा 2500 पिला रिपीट होती आर्ट्स रे आपणकर जो 7000 पाखापाखि पिला आपणकर नियाई से पिला रिपीट अच्छा। ठीक अच्छे। तो जो कि 7500 पिला आपणकर 2500 पिला रिपीट अच्छा माने 5000 आर्ट्स पिला अच्छा बाकी 2500 पिला टीजीटी ओडिया ये गोटे कथा आप देखु। फास्ट आप 15 तारीख दिन 4500 कैंडिडेट कहार हिंदी बाकी आपणकर से 4500 4700 ये सब हिंदी ओडियार आपणकर पिला 2500 पिला जाइछन्ती अप्लाइड कैंडिडेट आपणकर पाखापाखि 4000। ठीक अच्छे। तो आपन देखिए फिजिकल एजुकेशन टीचर भी अप्लाइड कैंडिडेट आसार दे सारी आरटीआई जो एग्जाम सरी रिप्लाई दे सारी फिजिकल एजुकेशन में 3900 माने से 4000। ठीक अच्छे। तो गोटे कथा आपणकर से जिनस को नहीं ओडिया पिला माने चैलेंज कर डिमांड कर माननीय कोर्ट पाखरे पोस्ट जी थिला हिंदी हो संस्कृत हो फिजिकल एजुकेशन हो ओडिया हो इज बा आर्ट्स पीसीएम सीबीजेड हो सबुथिरे कंडीशन थिला जे 5 टाइम्स 5x पिला जदि होचन 5 टाइम्स पिला होचन देन आमे बोथ एग्जाम करेबा। जदि हिंदी संस्कृत और पीटी यही तीनोटी एग्जाम करागला नहीं कहीं 5 गुणारू किछि संख्यार पिला अधिक थिले से करागला नहीं ताले ओडियार कहीं करागला ओडियार तो 2500 पिला 5 गुणा आमर तो पिला आउ 1000 1500 अधिक अच्छी आमर आर्ट्स भाया 3900 पिला 39000 पिला नहांती पीसीएम भाया 18000 पिला नहांती सो दैट आमर कहीं करागला आम समस्त को मेन को अलाउ करा जाऊ। तो जो डिमांड से रखी थे वर्तमान से ही जिनस ही सोशल मीडिया आलोचना होची आपन भितर आलोचना होची जे ताहा ही करा जिवो आउ वर्तमान OSSC रो निष्पत्ति सेया अछि किंतु OSSC रो निष्पत्ति अनुसार कोर्ट निष्पत्ति आसीबो सेटा आमे कहबा भूल हे जिवो। ठीक अछि। तो OSSC जो निष्पत्ति अछि OSSC आपणकर जणैबो कोर्ट को जणैबो रिटन स्टेटमेंट जरिया जणैबो जणैला परे 28 तारीख माननीय जज सेटा हियरिंग करिवे। तो देखो सुजोग बहुत सारा अच्छी किंतु कौन करा जाय पारे मु सबले आस्पिरेंट मानक कथा चिंता करे से आस्पिरेंट मानक मु सबले कहिछि जेकोसी राय आसु सब बेले मन रखंतु जोटा आपण फास्ट प्रायोरिटी देइचंती सेटा वर्तमान प्रिपरेशन करंतु। आपन 28 तारीख जजमेंट आसला परे आपण को मासे रु ऊर्ध्व समय पर एग्जाम हबो ता भीतर एग्जाम हे परिबो नाही। अगस्त मास सेप्टेम्बर मास आरआई चलियो सेप्टेम्बर 7 पर जहाँ। ठीक अच्छे। तमाने 1.5 मास रु ऊर्ध्व समय आपन पाइबे प्रिपरेशन पाई जदि फास्ट प्रायोरिटी टॉपिकटा वर्तमान आपन सारी देथिबे जदि आपन कंडीशन मु कहबी कोन कोन हे पारे आपन बोथ पे एग्जाम दउचंती ताहले आपन को से सब्जेक्टटा पढिया पाई भी 1.5 मास समय मिलियो। जदि आपन को फास्ट प्रायोरिटी टॉपिकटा ही गोटे ही एग्जाम दवार अच्छी ताहले आपन को रिवीजन पे टाइम मिल जिवो। जदि आपन एटा को पढ़ी नथिबे ओनली अदर सब्जेक्ट को पढ़ुथिबे ताहले कोन हो जदि एटा ही ओनली एग्जाम दवा पड़िबो आपन फसी जिवे। सेते मु कहूची कंडीशन कोन हे पारे फर्स्ट कंडीशन ओडिया रे सब पिला एग्जाम देबे ओडिया रे जो 4000 पिला आपन अप्लाई करछन समस्त मेन देबे कहीं
ଆପଣଙ୍କର ବାଦ୍ ଯିବେ ନାହିଁ। ମେନ୍ରୁ ହିଁ ସିଲେକ୍ସନ୍ ନିଆଯିବ, ଯେମିତି ହିନ୍ଦୀ ସଂସ୍କୃତ ପିଇଟ ନିଆଯାଇଛି। ତ ସେଠି କ'ଣ ହେବ ନା ଆର୍ଟ୍ସର ଯେଉଁ 7500 ପିଲା ଆପଣଙ୍କର ସିଲେକ୍ସନ୍ ପାଇଛନ୍ତି ସେମାନେ ରିପିଟ୍ ଆପଣଙ୍କର ହେଲେ ବି ରହିବେ, କାହିଁକିନା ପୋଷ୍ଟ ଫିଲ୍ଅପ୍ ହେଇଯିବ। ଏମିତି ହେଲେ ବି ପୋଷ୍ଟ ଫିଲ୍ଅପ୍ ହେଇଯିବ, କାହିଁକିନା ଏଠି ଯେଉଁ 2500 ପିଲା ଆପଣ ରିପିଟ୍ ହେଇଛି ବୋଲି କହୁଛନ୍ତି, ତାଙ୍କର ପ୍ରାୟୋରିଟି ସବଜେକ୍ଟ ଯେଉଁଟା ଥିବ ସେଇଟା ନେଇଯିବେ। ମାନେ କିଛି ଏଠି ଓଡ଼ିଆରେ ପାଇବେ, କିଛି ଆର୍ଟ୍ସରେ ପାଇବେ। ତ ଆଡ଼ଜଷ୍ଟ ହେଇକି ସବୁ ପୋଷ୍ଟ ଫିଲ୍ଅପ୍ ହେଇଯିବ। ଠିକ୍ ଅଛି, ଏଥିରେ କୋର୍ଟ ବି ଆଗ୍ରି ହେଇପାରନ୍ତି। ସେକେଣ୍ଡ କଣ୍ଡିସନ୍, ଯାହା ଅଛି ତାହା ରହିବ। ବହୁତ ରେୟାର କେସ୍ରେ ଯଦି କୋର୍ଟ ଷ୍ଟେ ଲଗାଇଛନ୍ତି ଭାବିଚିନ୍ତି ଲଗାଇଥିବେ, ତେଣୁ ଯାହା ଅଛି ସେୟା ରହିବାଟା ଚାନ୍ସ ଟିକେ କମ୍। ବଟ୍ ଏଇଟା ବି ଗୋଟେ ସୁଯୋଗ, ଯାହା ଅଛି ବର୍ତ୍ତମାନ ମେରିଟ୍ ଲିଷ୍ଟ ସେୟା ରହିବ। ଥାର୍ଡ଼ ସୁଯୋଗ କ'ଣ ନା ଓଡ଼ିଆରେ ଆମେ ସେପାରେଟ୍ ମେରିଟ୍ ଲିଷ୍ଟ ବନେଇବା 2500 ପିଲାଙ୍କର। ଠିକ୍ ଅଛି, 2500 ପିଲାଙ୍କର କମ୍ପ୍ଲିଟ୍ ନୂଆ ପିଲା ମାନେ ସେଇ ପିଲା ରିପିଟ୍ ହେବେନି ଆର୍ଟ୍ସରେ। ପ୍ରାୟୋରିଟି ବେସିସ୍ରେ ଆପଣଙ୍କର 2500 ପ୍ରାୟୋରିଟି ବେସିସ୍ରେ ଓଡ଼ିଆର କରାଯିବ, ଯାହାଫଳରେ କି କିଛି ନୂଆ ପିଲା ଆଡ଼୍ ହେବେ ଓଡ଼ିଆରେ। 7500 କମ୍ପ୍ଲିଟ୍ ଆପଣଙ୍କର ଏଠି ବି ପ୍ରାୟୋରିଟି ବେସିସ୍ରେ ପିଲାଙ୍କର କରାଯିବ ମେରିଟ୍, ଯେଉଁଠିକି ଆପଣଙ୍କର ଏଠି ବି କିଛି ପିଲା ଆଡ଼୍ ହେବେ। ତ ଏଇ ତିନୋଟି ହେଉଛି ସୁଯୋଗ। ଏଇ ତିନୋଟି ସୁଯୋଗ ଭିତରେ ଆପଣଙ୍କର ଯେଉଁଟା ଆପଣ ସବଜେକ୍ଟକୁ ପ୍ରାୟୋରିଟି ଦେଇଛନ୍ତି ସେଇଟା ପ୍ରିପାରେସନ୍ ଏବେ କରୁଛନ୍ତି, ସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣ ବେନିଫିଟ୍ ପାଇବେ। ତ ରେଜଲ୍ଟ କିଛି ବି ଆସିପାରେ, ବିଲକୁଲ ଏବେଠୁ ଆମେ ନିଜେ ଜଜ୍ ହେଇଯିବା ଠିକ୍ ନୁହେଁ। ମୁଁ ନୁହେଁ, ଆପଣ ନୁହେଁ, କୌଣସି ଗ୍ରୁପ୍ ଆଡ଼ମିନ୍ ନୁହେଁ, କେହି ବି ନୁହେଁ, କୌଣସି ଟିଚର ନୁହେଁ, କେହି ନୁହେଁ। ଆମେ ଜଜ୍ ହେବା ଠିକ୍ ନୁହେଁ। ଯଦି ଆମେ ଜଜ୍ ହେଇଯିବା ତାହେଲେ 28 ତାରିଖ ଜଜ୍ କାହିଁକି ହିୟରିଂ ଶୁଣିବେ, ସେ କାହିଁକି ଜଜମେଣ୍ଟ ଦେବେ। ତେଣୁ ଆଟଲିଷ୍ଟ ଆମେ 28 ଯାକେ ୱେଟ୍ କରିବା। 28 ହିୟରିଂରୁ ଜଣାପଡ଼ିଯିବ, ସ୍ପଷ୍ଟ ହେଇଯିବ ଇଣ୍ଟେନସନ୍। ଆଣ୍ଡ ଆମେ ସମସ୍ତେ ଆଶାବାଦୀ ଅଛେ। ଆଣ୍ଡ ମୁଁ କହିଥିଲି ଆପଣଙ୍କୁ ଯେ 28ରେ ଆମେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ପାଖରେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛେ 28ରେ ହିଁ ସମାଧାନ ହେଇଯାଉ, ଆଉ ଏକ୍ସଟେଣ୍ଡ ନ ହେଉ। ଆଉ 28ରେ ସମାଧାନ ହେଇଗଲେ ଆପଣଙ୍କୁ ଏକ୍ଜାମ୍ ସେଉଠୁ 1.5 ମାସ ଆପଣ ନେଇକି ଚାଲନ୍ତୁ। ଯାହା ଅର୍ଡ଼ର ଆସିବ ତାକୁ ଆମେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମାନେ ଯେଉଁମାନେ ଆସ୍ପିରାଣ୍ଟ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତେ ଅପେକ୍ଷା କରି ଅଛନ୍ତି, କାହିଁକିନା PCMCBର ଏକ୍ଜାମ୍ ଆସିକି ଆନ୍ସର କି ଆସିସାରିଲାଣି, ଓଡ଼ିଆର ଆର୍ଟ୍ସର ଏକ୍ଜାମ୍ ହେଇନି। ମନରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କ୍ଷୋଭ ଅଛି, କିନ୍ତୁ ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆରେ ଏସବୁ ଚର୍ଚ୍ଚା କରିକି ବର୍ତ୍ତମାନ କିଛି ଲାଭ ନାହିଁ। ଠିକ୍ ଅଛି, 2500 ପିଲା ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣଙ୍କର ଅଲରେଡ଼ି ସିଲେକ୍ସନ୍ ହୋଇଛନ୍ତି TGT ଓଡ଼ିଆରେ, ଆଉ 1500 ପିଲା ବାଦ୍ ଯାଇଛନ୍ତି। এই 1500 ପିଲାରୁ ତ କିଛି ପିଲା TGT ଆର୍ଟ୍ସରେ ବି ସିଲେକ୍ସନ୍ ପାଇଥିବେ, ଯେ ମାନେ ସେପାରେଟ୍ କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍ ହିସାବରେ ସିଲେକ୍ସନ୍ ପାଇଥିବେ। ବାକି ଯେଉଁ ପିଲା ରହିଲେ ଯଦି ଆସିଯାଉଛନ୍ତି, ତେଣୁ ମେନ୍ କମ୍ପିଟିସନ୍ ଆପଣଙ୍କର ଓଡ଼ିଆ ପିଲାମାନଙ୍କର ବଢ଼ିଯିବ। ଠିକ୍ ଅଛି, ତ ଏହା ହିଁ ଏତିକି ଡାଟା। ତେଣୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆଶା କରି ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ କମ୍ପ୍ଲିଟ୍ ଇନଫର୍ମେସନ୍ ଦେଇପାରୁଛି, ହେଲ୍ପଫୁଲ୍ ହେଇ। ପୁଣି ଦେଖା ହେବ ନେକ୍ସଟ। ଧନ୍ୟବାଦ।